चिकन बिहान और अभी बनत हे सब्जी। का सब्जी? भाटा आलू। भाटा और आलू के सब्जी बन चुके हे। आज अभी हमन कुछ टाइम बाद जाने वाला हन घर की ओर, लेकिन अभी ट्रेन लेट हे बोलत हे। पहली 8 बजे बोलिस हवे, 8 बजे मस्त तैयार हो गए हन, ओकर बाद 9 बजे बोलिस, 9 बजे भी रेडी हो हवन, ठीक है, लेकिन 9 से 9:30 हो गए, मतलब बहुत ज़्यादा लेट होवत हे ट्रेन हा, ऊपर नीचे होवत हवे। और ये दे मेघा बैठी, निकालो तो पसंद वाली। सबो झन ह चारा बांटत हे। पता नहीं कइसे करत हे, का करत हस? ए दे जुआ खेलत हे। हाँ संगवारी हो, अउ ए दे डहन टीवी चलत हे। देखो संगवारी हो, हमर मन के बैग रेडी हो गए हे जाए बर। ये भी रेडी हो गए, हमू मन रेडी हो गए, लेकिन टाइम देख सकत हो, 7 बजे के तैयार होए होए हवन संगवारी हो। खुदा न खास्ता मैं नहा डर रही हूँ, अच्छी बात है, है नहीं वो? असन फिर से नहा जाता हूँ तो ठीक रहता। से तो आप मन बार बार पूछत रहो कि कहाँ के रहने वाला हरो, इसे के त मैं बता देत हूँ। मैं संगवारी हो बालोद जिला के रहने वाले हरो और बालोद जिला में कहाँ पे रथों, मैं हा एक ठन छोटे से गांव से बिलोंग करथों। ज़्यादा बड़ नहीं है हमार गाँव, एकदम छोटे से हवे। पास बहुत अच्छा रथे, जेला मोर हस्बैंड लगाथे, मैं कभी यूज नहीं करे हूँ, लेकिन मैं बोले जाती अच्छा रथे। पिगमेंटेशन के लिए मोरो हवे, लेकिन मैं नहीं लगाऊँ, यूज नहीं कर सकूँ। देख, हिमालय करे, ये मुँह उल्टा दिखत होही आप मन ला, शायद कइसे पकड़हूँ त सीधा दिखही शायद। अउ का कथे, मिहिच हा ब्लॉगिंग करथों, मिहिच हा एडिट वगैरह करथों ना, तेकर वजह से मैं हा बना नहीं पात रही हूँ ब्लॉग ला, और एडिट करे बर टाइम लगथे तो फिर नहीं कर पात रही हूँ। तो आगे से आप मन ला डेली ब्लॉग मतलब देखे बर मिल सकथे, ठीक है। फुल टाइमिंग है तो फिर आप मन ला पूरा ब्लॉग देखे बर मिलही। अभी हमन हा बागबाहरा से घर की ओर निकलबो, घूमे बर आए रहेन और यहाँ से घूम रहे हैं, चंडी माता के मंदिर गे रहे हैं। फिर भैया भाभी, हाँ, भैया और दीदी मन ह ड्यूटी जाही तो फिर अब हमू मन घर की ओर निकलबो। ठीक है संगवारी, तो फिर मिलबो आप मन ला सीधा रेलवे स्टेशन में, ठीक। ए मुकु। मामी देख। चाची, चाची। हाय करना। पूरा घर के मन, वो झन पाछू डाहन हवे। अउ रेलवे स्टेशन में हवन अभी। मुँह डाहन ले आवाज नहीं निकले संगवारी हो इहाँ, पता नहीं काबर। अब एदे कोती चढ़त हन हमन। कुछ बोलना चाहोगे? कुछ नहीं। ट्रेन कब आई? हम लोग जा रहे हैं अपने गांव। हाँ। गांव घूम लिया। हाँ। कब आई ट्रेन है? तो अभी तक दर्शन नहीं है ट्रेन के। 20 मिनट में आ जाएगा। 20 मिनट? हाँ। My God. ये क्या सुन लिया? कुछ तो गड़बड़ है दया। दया, दया को बुलाना पड़ेगा जांच पड़ताल करने के लिए। कुछ तो गड़बड़ है यार। सुनत हबे, सुन ले, वही दे पीथे तो दमांद हे। ना थी। शादी के दिन वही तो दी थे। तोरे बंदूक में तू ही गोली मारहूँ। नहीं, ओती नहीं जा, ओती नहीं जा। मोती नहीं लाए थे ना। इसको चलो पकड़ो, हम लोग घर ले जाएंगे। अच्छा भांचा, तेकरे सेती काली कन खाना नी खाइस ना? तेकरे सेती खाना नी खाइस ना रात को? ज्यादा हो गिस ना, तेकर सेती। उतारा मांगत हे, उतारा। उतारा मांगत नहीं, रियल हे। नींबू पानी पीसे। नींबू चाट ले राजा। ये बड़ी अच्छी बात कही आपने। मत दिखा भैया। बने हे। नहीं, एक ठन वो अच्छा करिस हे, वो तो मैं हम नहीं खाइस भाई, कुकरी उकरी रांधे रहिस किसी। वो ऐसा नो हे, मैं जान दे पीस तेकर सेती। हाँ, पीस ना था, का हो गया? मामा तो पीछे गया, शाम का। देखो, ये मेरे काम कैसे चली? चल चाची बोल। ए? बोल ना। यही तो। जय सतनाम बोल। ऐसे करना, जय सतनाम के हाथ जोड़, हाथ जोड़। नहीं? बोलना बेटा, ब्लॉग में आबे जी। पढ़ाई चले तो ठीक, नहीं चले तो घूमना चले तो पापा। देवर बाबू बैठे हे, ये मोर देवर हरे। अरे मत दिखाओ, ये आदमी। अरे भैरा काका से मुंह काला तोप जाथे। तुम लेगा तो।